Hello guys, welcome to my YouTube channel Adivasi blogs. हमें सेरी episode 3 के next day shooting से जाती सुनू और मुई ना सुनो बोल दे पुलिस जाती है एबार की होते हैं देखा जाए। हमारा पूरा और बहुत निकलेगा अभी अभी और जाके हमारा पूरा रेडी हो रहा है और हम लोग निकल के जाते हैं। तो चलो तो कहाँ गए देखे परल करा पूरा पूरा काम चलते रास्ता में। यहीटा लगे कैलाशपुर के जगह। तो हम दादा भी पूरा कैमरा से लेके रेडी है। हमरा शूटिंग खातिर निकल जाते हैं जस तो की बोलबो भालो शूटिंग हो। तो चला तोरे के बाकी बाद में देखा। तो गाइस एटा लोकेशन यहाँ शूट हुई शायद। हाँ हाँ सब रेडी है यहाँ। एटा लोकेशन लगे यहाँ शूट हुई। तो देख पर घोटा भी सब सेटअप यहाँ रेडी है। तो यहाँ से अपन दरवाजा खटखटाई और भीतर से केहू शायद निकली तो शायद close up shoot लेके लगी सामने से। तो देखा मजा करा एंजॉय लगा और सपोर्ट करवा। हमारे फॉरेस्ट जाकर वीडियो काफ़ी झकासा है, लिंक भी मिली डिस्क्रिप्शन में, शायद देख लेबा और मज़ा लेके मज़ा लेबा ना का करवा ने सुनो देखो मज़ा लेवा बोट के एक संगे संग मना संगे। तो हम देख पर शूट यहाँ हो गए और अंदर कैमरामैन और बाकी सब यहाँ हैं। तो दादा भी है फिलहाल बिजी है दादा सब आए दादा कখন आले तবে এখানে আওয়াজ হতে এখানে आले হলে কারো আধা ঘন্টা सबे आए रहें और फिलहाल देखाती जाते दूसरा लोकेशन है घर के सीन खत्म हो गए। अंदर कैमरामैन सोनू ऐसे ऐसे तो बता दे कैमरा को कैसे लगा था तुम्हें की बोलबो कैमरा को में ओहे और कुछ भाल मन लागत है आधा सौ आई आधा बात देखो तो की होते हैं। तो चलो तो जाती हमरा शूट छोड़ के इधर से बाकी गला आते और ये पूरा काम चलत है। ये करो थे अरे ढकनटा ढीलो लागे नहीं कार लगता बता दे मैं की जानी कार है के ढक्कन ए निकन के ढक्कन है के बाद हिया के नहीं लगे कारण हिया लागत है ही नहीं एतो ढीलो होत है कड़ी कड़ी तो फिलहाल शूट यहाँ है এটা মই লাগো এটা সেলফি স্টিক লাগে আর আমি এটা এখন ভিডিও করব। अबे এটা ইজি हम के তুই একটা মোর কাম করবি পারবি না? পারবো। তুই রাখাল ঠাকুরকে গ্রেফতার করে থানা পারবি না? তো স্যার মোটি তো কোনো सबूत নাই কে। सबूत নাই কেন? ভাত याद कर তোকে একদিন যে ওমা থাপড়া রে। হ্যাঁ হ্যাঁ স্যার দাদা না বলে গুড। এখন পারবি না? আনা করবি না? পারবো স্যার। পারবি না? পারবো। ঠিক আছে পুরো কাম তো ডাইরেক্ট সাসপেন্ড ঠিক আছে? ओके याद रखियो काम नहीं बनो काम नहीं। Hello guys villain entry होते हैं एंट्री होते और এই যে सीआईडी सीआईडी বইটা দাদা तक नाम तो हां अरे तुम तो नाम तो हां मोर नाम हुंटू गोला तिनसुकिया हातीमारा माटियाखाना गाँव। Thank মোবাইল মোর। দাদা তাকো না দেখাবি, তোর লাগলা না দেখাবি, না দেখাবি মানে ভাঙ খাবো। এই চেক ই হানে রে গুন্ডা, এগুলা দুটো ভয়ানক ভয়ানক গুন্ডা লাগেন, বহুত কেটা মার্ডার করে রাখা। মেন বস্তু আরে উকিল তো সোল্ট খুল দে বেচারা, কি বলবো আমসাই গেলে গরম কামার। নলবি কথা ইংলিশ ক'ব লাগিছে ন। ৰেডি সব ৰেডি সব অ্যাকশন ধর্মান। হ্যাঁ এইকেইটা হ'ব, মই চেণ্ড কৰি দিম। হা অ' কি লাগে, बहुत खराब ना आंसर चलता लगला। কাম কর ও ঠিক আছে, ও রেডি আছে বাকি। রেডি বিরেন রেডি। হ্যাঁ তুই আবি তার আগে কাকা পাঠাবো। तो गाइस कैमरा करा परेश दा आगे कैमरा में बनाए दे। मैं तो कर ली जितना कैमरा कर एखान आंदे भाई ए पाय ना এটা গছকি মিটা। Guys shoot तो होते हैं। हां बोल अंदर विलेन लगा ऐसे जहां विलेन मैंने विलेन और हम लोग हम सोचते जाम बोल के बस देखो तो की होते तो हम हमरो ने माने खोजती थोड़ा कुछ देखाबो मजा लगे गेले एंजॉय कर पाने दादा बता दे बाय बाय। तो गाइस काकोपाथर से सीधा घर और ये घर बेटे तो घर आके बनाता हूँ, कारण मैं आइकोने नहीं बना ली ऐसे तो बाद दे। तो कैसे लगलक मेकिंग तोहरा के देख के बताबा। और वो आदिवासी CID episode 3 हम तो फरजदा के यूट्यूब चैनल में आई और हमें फर्स्ट टाइम बनाई फरजदा संग वीडियो काफ़ी अच्छा लगा था, काहे कि और वीडियो हमें एक टाइम में देखती रही और एखन मिला था नहीं चांस तो जा थी और रानमान भी केकने ऐसे चांस कर पहले मिस नहीं करवा जैसे हमें नहीं करा थी। तो काफ़ी अच्छा लगलक और फरजदा के यूट्यूब चैनल में आई आदिवासी episode CID sorry Adivasi CID episode part 3। So link show करत I mean नाम टू। सो आशा करत तोरे के मोर ब्लॉग्स और मेकिंग टू थोड़ा कुछ देखे पारलो तो अच्छा लगी। लाइक comment share subscribe कर देबा और फरजदा के यूट्यूब चैनल में जावा और वीडियो देख लेबा, काहे कि मैं लिंक भी दे देबो डिस्क्रिप्शन में। तो तब तक के लिए बाय बाय। चला नेक्स्ट वीडियो आवत है पूजा करला और अंदर माकुम टाउन देवर बाजार के लास्ट बाजार कैसे हुई तो चला वीडियो थू मैंने नेक्स्ट वीडियो देख पा रहा, सब्सक्राइब कर रख ले बाय। तक लिए बाय बाय।